एकर आँख म कतना बारीकी से भी काम किए जात हे। अब मैं वीडियो म दिखाए रहे हूँ, तो भाई, ये मेर अभी काम ह चलत हवे, ताकि एकदम भाई आकर्षण। अउ वैसे भी WRS के रावण रावण होथे गा। सगा मन ला राम राम। रावण बनत हे 120 फीट के रावण WRS colony मा, जो पिछली बार के वीडियो मा थोड़ा कम दिखा रहे हूँ, लेकिन आज के वीडियो मा तुमन ला सारा चीज डिटेल बताहूँ, एक एक चीज। तो बने रहो मोर ब्लॉग मा, इहाँ उहाँ के जात ले। अब यहाँ से शुरू होथे सीधा आए के फाफाडीह वाला रोड हे यहाँ, और जो खमतराई, भनपुरी, बिरगांव, बिलासपुर रोड होते हुए जाथे। तो संगवारी हो, अब मैं हर हवं ठीक ओवरब्रिज के नीचे मा, ओवरब्रिज के ऊपर मा रहे हूँ, अब आगे हूँ नीचे मा। अब हमन जाबो ए करा ले, और रास्ता मा हमन ला मिलिस हे माता के पंडाल, पीछे साइड मा आप मन देख सकत हव। तो चलो, यहाँ के दुर्गा माता के भी आप मन ला दर्शन करा देथों मैं हा। त हमन अंदर जात हन अभी फिलहाल, और WRS के आए रहन रावण के वीडियो बनाए, त माता के दर्शन हो गे। त डोंगरगढ़ के अगर वीडियो ला आप मन नहीं देखे हो, त जाके देख लो। त चलो, यहाँ के माता के दर्शन मैं करा देथों आप मन ला, तो ले आओ। मार वगैरह भी अच्छा से लगे हवे। और यहाँ के आप मन, हाँ। यहाँ पे हम लोग भक्ति करने के लिए आए हैं। अच्छा। बस दिन भर रहते हैं, सुबह से शाम तक रहते हैं यहाँ पे। पूजा पाठ होता है। अच्छा, तो आप लोग 9 दिन तक यहाँ थे? हाँ, 9 दिन, पंचमी का दिन से बैठता है यहाँ पे। अच्छा, आप लोग पंचमी के दिन से यहाँ हैं। ठीक है, चलो, अब रास्ते पे मिल गया तो हम लोग आ गए। तो फिलहाल WRS Ravan का वीडियो बना रहे हैं, तो उनका आप जाके देखना कि 120 फीट का रावण बन रहा है। तो चलो, आप लोग को WRS colony में मिलते हैं। तो संगवारी हो, आप मन जैसे ही एंटर करू, ये साइड से ओवरब्रिज है और एती ले आप मन आहू खमतराई साइड से, खमतराई, भनपुरी, फाफाडीह रेलवे स्टेशन, और यहाँ से हमन ला मुड़ना है WRS, जहाँ रावण बनत हवे ये क्षेत्र में। तो यहाँ से हमन यू टर्न लेथन और यहाँ से सीधा सीधा चलथन हमन, और चलते रहो, बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, पंडाल जहाँ माता बैठे रहिस हे, वहाँ मोला केला मिलिस यार, मैं गपागप खा पा रहे हूँ, तुमन ला बताए घलोक नहीं पाऊँ यार, भुला गयो संगी। अच्छा। बस थोड़ी दूर और बचे हे, ओकर बाद हमन पहुँच जाबो WRS colony. और वहाँ के जितना क्रेज है, जितना मैदान में जो जो अवेलेबल है और का का बने हे और कतना बड़ बने हे और कैसे बने हे, ते मन ला तुमन ला देखाहूँ जी। हीरो हो, चैनल ला लाइक कराओ, शेयर कराओ, सब्सक्राइब कराओ जी जल्दी जल्दी। तो भाई WRS आए हो तो WRS के भाई तुमन ला व्यू भी दिखा देता हूँ, काफी अच्छा अच्छा व्यू है और पूरा सरकारी ऑफिसर मन बैठे। और यहाँ पे पिछली बार हमन ला वीडियो मिले रहिस हे यही मन, और फिर से मिल गए हैं हमन ला। ओहो, तो सब कोई अभी जात हे छेनी हथौड़ा लेके, अब हमू मन गाड़ी लेके पहुँचत हन तरतरा के इहाँ उहाँ के जात ले। तो चलो, अउ ये तरफ हे भाई WRS colony, जे ह भाई कई एकड़ म फैले हवे। अउ एकरा क्रिकेट वगैरह भी चलत हवे, ओती सीधा चला भांचा ओ डाहन। हाँ, एती अभी क्रिकेट खेलत हवे, कल के डेट में एकरा फुल पब्लिक हो जाही, है ना। तो तुमन मैदान के हिसाब से अंदाजा लगा सकत हव कि मैदान कतना बड़े हवे अउ पब्लिक इहाँ लाखों के संख्या में भीड़ रथे। स्टार्टिंग में देखो तब पूरा बांस वांस के भी पेड़ा वगैरह लगाए गए अउ ये तरह पूरा कर्मचारी मन हावे अउ अभी से मेरा मेला वगैरह जुड़े के भी तैयारी चल गए। अउ अब यहाँ से हमन एंट्री करबो और एंट्री करे के बाद ये तरफ तुमन देख सकत हो, यहाँ से एंट्री करहू। अब पूरा सब चीज भाई यहाँ तैयारी चलत हवे, कल के दशहरा है त बने रहो। तो अभी पूरा हर चीज ला एक एक चीज बारीकी से देखाहूँ तुमन। मैदान ला देख सकत हो, काफी बड़े है, अंदाजा लगा सकत हो भाई यहाँ से कि कितना पब्लिक आही है मेरा। त जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़ अउ सगा मन ला राम राम। अउ मैं हा पहुँच गए हूँ जी, देख लेवा WRS colony. अउ WRS colony में बनत हवे तीन तीन ठन रावण, नहीं गा, तीन तीन ठन नहीं, एक ठन मेघनाथ, एक ठन कुंभकर्ण अउ एक ठन रावण। अउ रावण हा कइसन हवे तुमन ला दिखात हव, देख सकत हव पीछे साइड। ओहो, चलो पास में भी तुमन ला करके दिखात हूँ जी अच्छा से। तो तुमन ए तरफ पहली मैदान ला देख सकत हवव, इतना बड़े मैदान है और क्रेज देखाव कि यहाँ लाखों के पब्लिक कल के डेट में आने वाला है। तो भाई इतना बड़े मैदान है, तो यहाँ के 120 फीट के रावण बनत हवे। फिलहाल तुमन ए तरफ देख सकत हवव, अभी काम मन भी चलत हवे। तो चलाव तुमन ले एक बार बैकग्राउंड म्यूजिक करके दिखा देत हूँ इहाँ उहाँ के जात। और जैसे ही पहली देख लेवा, ए मेरा अभी काम ह चलत हवे, क्रेन वगैरह लगाए हवे जी। मुंडी मन बने नहीं है, सिर मन आए नहीं है। और तुमन देख सकत हव पीछे तरफ के जनता ला, और कल के डेट में बहुत भीड़ होने वाला है। और ए हरे ओकर हाथ, तुमन देखो त ए मेर ले बारीकी से दिखाहूँ तुमन ला, त ए ह पूरा ओकर हाथ गोड़ ए भाई। तो हाथ मन तो देख सकत हो दा। अब मैं आप मन ला आगे लेके चलता हूँ। और एक दे मोर भांचा, और भांचा ला मैं ह थोड़न पेमेंट कर देता हूँ। त सगा ला पेमेंट करे के बाद अब वो हर जात हे जी, रैपिडो वाला रहिस हे, त ओला मैं ह लेके आ रहे हूँ यहाँ तक, WRS तक छोड़े आ रहिस हे बेचारा ल, धन्यवाद। और सगा सगा होथे जी। और हाँ, त हमन बात करत रहेन रावण के, त रावण मन कुछ इस तरीका के हवे, अभी बनत हवे। और आप मन ला लेके चलत हवं मैं ह कहाँ, जहाँ रावण के सिर मन बने हवे, बहुत बड़े बड़े सीन है, है ना। तो देख सकत हव यहाँ, अगर मैं एकर पास में भी खड़े हूँ त कतना बड़े है भाई, है ना। तो WRS के रावण ला तो भाई देख सकत हव काफी। अरे हाँ यार, गमछा ल भुला गे रहेंव गा, त देहे आ रहिस हे। धन्यवाद जी। त आप मन देखे हव रावण ला, और रावण ला दिखाए के बाद चलाव ओकर सिर मन ला दिखात हव कि कतना कतना बड़े बड़े ओकर सिर मन बने हवे। त बने रहो। अब पीछे तरफ आप मन देखव यार, कितना बड़े बड़े हे, बहुत बड़े बड़े हे रावण हा। और मैदान ला तो तुमन देख ही सकत हव, कतना बड़े बड़े मैदान हे। और यहाँ से एकरा अभी जतना यूट्यूबर मन भी हे, सोशल कवरेज वाला मन भी हे, वो सब के सब आए हावे अपन अपन भाई चैनल म दिखाए बर। त हमू मन आ गे हन जी इहाँ उहाँ के जात ले। हाँ, और डोंगरगढ़ वाला वीडियो नहीं देखे हो त तड़फड़ करके देख डारू मेरी जान। त संगी हो, यहाँ से अब तड़फड़ाबो और तड़फड़ छत्तीसगढ़ करत जाबो। ठीक है। त चलाव तुमन ला दिखाथन रावण के मुंडी। Oh my God! Wow! अउ कतका बड़े बड़े मुंडी हवे ते मन ला भाई। थोकन लेट कर डारे हंव यार, यहाँ के वीडियो ल बनाए बर। काबर डोंगरगढ़ वाला वीडियो हा बहुत लंबा भी रहिसे, तेकर नाम से मोला पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 और पार्ट 4 वाला मा तो फुल कॉमेडी हे, ओला देखे बर तुमन बिल्कुल झन भुलाहू पार्ट 4 मा, है ना। तो वहाँ के बहुत बड़े कॉमेडी हे, खुसरे के जगह नहीं है जी। क्या बोला तूने? त हमन इमेर ले खुसरबो। अच्छा। ए हे रे, जेती देखबे तेती खुसराइच। त जैसे ही हमन एंटर यहाँ करे हन, त तुमन ला दिखात हव अब ओकर सिर। भाई बहुत टाइम हो गए, काबर देर नहीं करव तुमन ला। तो चलाव आप मन देखाव और दर्शन कराव रावण के मुंडी। ओ हर नो है जी, अभी मेन ला तो दिखात हव, रुका तो। त संगवारी हो, आप मन ए मेर ले देख सकत हव कि पिछले बार जब मैं वीडियो में दिखाए रहे हूँ, त वो सांचा बने रहिसे, सिर्फ सांचा, और ए दाफी पूरा ओकर सिर मन बन गए हे जी, यहाँ उहाँ के जात ले। और अभी भी देखा, एकर आँख में कतना बारीकी से भी काम किए जात हे, ताकि एकदम भाई आकर्षण। और वैसे भी WRS के रावण रावण होथे गा, है ना। त पिछली वीडियो में आप मन ला दिखाए रहे हूँ सिर्फ ओकर सांचा जो किस आकार के रहिस हवे ते मन ला। त इहू मेर ले आप मन देखाव कि एकर मुंडी हा, ओहो, दादा, दादा रे। यहाँ उहाँ के जात ले काफी बड़े हवे। अउ आगे चलबो त आगे तुमन देख सकत हव, ए मेर ले मैं गिनती करवाहूँ आप मन ला। अउ रावण के कै ठन मुड़ी हे, तिहू ल देखा देथव। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। त संगी हो, रावण के हे 10 ठन मुंडी। अउ ए करा देख सकत हव, अभी बहुत सारा पब्लिक मन आए भी हे। कल भाई रावण जलही त ओहन कइसन बनत हवे। आसपास के क्षेत्र मन हमेशा आत भी रहिथे अउ आना भी चाहिए, अच्छी बात है। काबर क्रेज बहुत अच्छा है। त WRS के तो रावण ह काफ़ी ज़्यादा फेमस है। हमन ए डहर जाबो, ए डहर जाए के बाद देखथन त इहू ला भी तुमन देख सकत हव। इहू हर हे भाई, चार पांच ठन मुंडी सबो जगह बने हवे। यहाँ उहाँ के जात ले ए हर का है यार? त संगवारी हो, ए हरे मेघनाथ, दादा रे मेघनाथ। अउ वो हा कोन हे जी? वो कुंभकर्ण है। कुंभकर्ण है? हाँ। अउ तैं कोन हस यार? मैं आदमी हूँ। ए, त चलव, आप मन ला कुंभकर्ण के भी दर्शन करात हंव। ए करा देख सकत हव, कुंभकर्ण के साथ साथ दो गुड़िया भी खड़े हे, काफी क्यूट क्यूट स्माइल के साथ। ले तो जी एक घा हाँस। हाँ, त हाँस दिस। अब हाँसे के बाद ए मेर ले देखात हंव, ए हरे काय? कुंभकर्ण। कुंभकर्ण? ओ हा मेघनाथ है, मेघनाथ। वो मेघनाथ है, कुंभकर्ण है। ए मेर कंफ्यूजन हे, कोन कुंभकर्ण हे, कोन मेघनाथ हे। अरे बाबा! तो गाइस, क्या बोला तूने? फाइनली हमन ला मिल गे हे हमर सब्सक्राइबर मन। अच्छा। चलो जी, सब कोई टाटा करो। बाहर जो जाए जवानी फिर ना आए, ए जवानी फिर ना। अब हमन जाथन, तुमन ला मैदान के दिखाथंव कि का का सीन हे। काफी लॉन्ग वीडियो हो जाथे तेला, है ना। तो फिर से हमन घुसथन, त वहाँ से जैसे ही हमन बाहर आए हवन, त घास वास एती बार लगे हवे, काफी अच्छा अच्छा हे। बंद बुचरा मन गाय गरवा मन ला चरवाए बर भेज दू अपन अपन घर मन के। ठीक है, समझ गया। काबर भाई, आजकल धान वान मन बोआए हवे। बात तो सही है। हमर भांचा मन आ गे हे। हाँ भाई, चैनल सब्सक्राइब करो गाइस। हाँ। हाँ, मामा के चैनल ला सब्सक्राइब करो कहा। हाँ, मामा। सब्सक्राइब कर दहा गाइस, और लाइक घलो कर दहा। हाँ। और ज्यादा से ज्यादा शेयर करो। दबा के गा। हाँ, त अब रावण ला दिखाथन जी। बहुत फैमिली मन भी आए हवे WRS के रावण देखे, त आप मन देखे हव यहाँ के रावण के सीन अउ पेट मन कइसे बने रहिस हे, अउ पीछे साइड म ओ दे, ओ तरफ हे जहाँ मुंडी वगैरह मन बने रहिस हे। त ये रहिस हे WRS के आज के वीडियो। अउ फिलहाल मैं देखथंव अगर पास वास सोशल वर्कर मन बर वगैरह के व्यवस्था होही, त पास के भी व्यवस्था करथन हमन। कल हमन ला यहाँ लाइव दिखाना हे। अभी हमन WRS में मैं आ रहे हंव, त वीडियो शूट करे भाई मिल गे, अउ मोला गुढ़ियारी में भी मिले रहिस हे, हमर सब्सक्राइबर हे भाई। वीडियो कइसे लागथे यार? एक नंबर भाई, भाई ला लगथे ना? सब्सक्राइब करो, लाइक। हमन छत्तीसगढ़िया आदमी त छत्तीसगढ़िया बनाथन, जानथव ना, अउ मोर ह तो तड़फड़ात रथे, तड़फड़। त अभी मैं हर आप मन ला दिखाए रहे हंव मुंडी, रावण के सिर दिखाए रहे हंव। अब दिखात हंव ओकर हाथ, अउ हाथ हर भाई कुछ इस तरीका के हवे। आप मन देखव कि कतना लंबा लंबा हाथ हवे ओकर, अउ इहू तरफ भी ये दे हाथ पैर वगैरह मन बने हवे। त बैकग्राउंड म करके दिखा दूँ। अउ अभी फिलहाल आप मन ला दिखाओं त काफी मस्त हे। अउ ए तरफ हे पूरा गदा वगैरह मन बने हवे, अउ काफी बड़े बड़े गदा हे, अउ गदा के साथ ददा घलोक हे। अच्छा। ए हर ओकर हाथ पैर वगैरह तो काफी अच्छा बने भी हे, अउ एमार लमसम लमसम कहे जाए तो अभी कल के डेट म पूरा तैयार हो जाही। तो आप मन ला भी यहाँ से भी दिखा सकत हो, तो एमर देखो, अभी बड़े बड़े गदा बने हवे एमर। अउ साथ ही साथ आप मन ला एक सूचना अउ भी देना चाहत हों मैं, हाँ, काबर आप मन पीछे साइड म देखो त रेलवे ट्रैक हे अउ घटना होए के भाई बहुत ज़्यादा चांसेस रथे। त आप मन रावण देखे आहू त पीछे साइड से नहीं, मेन गेट से एंट्री करहू। ठीक है, समझ गया। मेन गेट से एंट्री करहू त आप मन सुरक्षित रहू। काबर रेलवे ट्रैक मन ला पार मत करहू, दुर्घटना होथे अउ कई बार हो चुके हवे। पीछे साइड में है रेलवे ट्रैक, त ओ साइड से बिल्कुल आप मन ला नहीं आना है, मेन गेट से ही एंट्री करना है आप मन ला, सबके सब मन ला रावण देखे जब आहू त। तब बात ला ध्यान से सुनव आप मन। अउ काफ़ी भाई भीड़ भड़क्का रहिथे, त फैमिली के साथ आहू त अपन अपन सेफ्टी तुमन खुद जिम्मेदार रहू। बहुत पब्लिक, हद से ज़्यादा पब्लिक, त आप मन ला मैं ह देहे बर ये सूचना यहाँ WRS के बता दे हूँ, का का चीज़ रहिस हे अउ का का सिस्टम हे। अगर पास के भी व्यवस्था होही त हमन पास लेबो और कल आप मन ला लाइव चला के दिखाबो। तो गाइस, ए हे, हमन ला मिल गए हे जी। का नाम से जी तोर चैनल हे? जैन जी का व्लॉग। अच्छा। इंस्टाग्राम पे थॉट सूत्र करके और अपने यूट्यूब पे है जैन जी का व्लॉग पे, तो सब्सक्राइब जरूर कीजिए। हाँ, तो दबा दो। और भाई को भी फुल सपोर्ट करो। मैंने भाई का वीडियो वगैरह देखे, मतलब बहुत ही सही बना रहे हैं भाई एकदम। जाके सब्सक्राइब करो भाई के वीडियो को। हाय, मैं तो गए रे। चलो, अगर पास के व्यवस्था होही तो मैं आप मन ला दिखात हूँ अंदर जाके। भैया मन ला पूछथन कि पास वगैरह के व्यवस्था है कि नहीं है। देखा भाई, आप मन ला मैं हा पास से दिखाए के फुल कोशिश करहूँ। अगर व्यवस्था रही त, नहीं रही त तो दूर दूर से, दूर से नहीं, मतलब लगभग जहाँ तक पास से दिखाए के कोशिश करबो। ए ता, ए दे, हमर भांचा मन ए डहन आ गए हे। त भांचा, त अभी का काम चलत हे तुमन के? ये ऐसे दिहाड़ी कर रहे हैं। हाँ, तो है यार, पास वास का व्यवस्था है? पास वास जला निकली। अरे नहीं।